सिटी न्यूज़। वगण सखी महबूब खान प्रेस क्लब में साल 2019 ऐं 20 जी सालियाना इलेक्शन थी गुज़री, जंहिंमें प्रेस क्लब जे नई बॉडी चूंडिजी वई। सखी महबूब खान वगण प्रेस क्लब जो सरपरस्त आला हाफ़िज़ अब्दुल सत्तार मुगेरी, वाइस चेयरमैन राजा सिकंदर अली मुगेरी, सदर अरबाब अली चोलियाणी, सीनियर नायब सदर एहसान अली टोटाणी, नायब सदर हसन अली मुगेरी, जनरल सेक्रेटरी नादर अली मुगेरी, फाइनेंस सेक्रेटरी रियाज हुसैन मुगेरी, डिप्टी जनरल सेक्रेटरी आशिक अली मुगेरी, ऑफिस सेक्रेटरी अहमद अली तुन्यो, अली रज़ा चोलियाणी, नवाब चांडियो समेत ॿिया उहिदेदार ऐं मेंबर चूंडिया विया। प्रेस क्लब जे सदर अरबाब अली चोलियाणी ख़िताब कंदे चयो त मां निहायत शुक्रगुज़ार आहियां पंहिंजे दोस्तनि जो जिन मूं ते एतमाद करे मूंखे सदर चूंडियो। इंशाअल्लाह तमामु जल्द पंहिंजे हिन प्रेस क्लब जे सहाफ़िन खे बहितर सहूलियतूं ॾियारींदुसि ऐं प्रेस क्लब खे बहितर बणायो वेंदो। रिपोर्ट एहसान अली टोटाणी, सिटी न्यूज़ वगण।